बाबा हो। आ धर्म के गहवर में हो आहो। बेटा ज्योति धर्म के व्यवहार कर रहल छै। ओही समय में माई के आवाज लगल के हे संत समाज बाबा। बाबा हो। आय कौन मुसीबत बेटा ज्योति के आय। धर्म के गहबर में पड़ गेलैया। माई के आवाज लगावैया। लगा भैया ये। हे संत समाज बाबा। आयो। आय चल के देखै छियै धर्म के गहबर में हाँ। कौन मुसीबत में ज्योति बेटा छै। आता टू गाराला। जय हो। ए हो समाज बाबा। आय। हे हो टू घराला, टू घराला। आ ज्योति अम्मा अम्तीर का। आय। आ चला लैया धारा मई के हे हो गा गावा। आय। हे संत समाज बाबा। हाँ ये। अरे इतने आदमी छियै तऽ कनि गठिया के बैठियौ हाँ। कि अहूँ सबके नीक लागत, हमरो सबके गाबै में नीक लागतै। कहिया के जानै छै पकिल पार वाला ये रामपुर में एतै प्रोग्राम करे ले कि नहि एतै। सहिए अहाँ कहिया। सबके छिट फुट लागै छियै कि कुछ हवा पानी एतै आ ले दे भागबै। लागै से छै। नहि, कम से कम बैठे के कोशिश करियौ। हे संत समाज बाबा, हाथ जोड़ के विनती करै छी अहाँ सबके स्थान पर अच्छा से बैठे के कहै छी। बढ़ जाइयो बाबा। आ ओ आय। आ जिया के माँ। ए हो समाज बाबा ये का धा कतरी। बेटा, ए हो बेटा, आय कौन मुसीबत तोरा पड़ गेलै ये भरल सभा में धर्म के गहबर में? माता राम, माता। हाँ बेटा। आ धर्मराज बाबा के भक्ति कर रहियो। आहा, जय हो, जय हो। सुन लो माँ। हाँ बेटा। द्वार से आवाज आवे छे माँ कि घर छो ज्योति, घर से बाहर हो गयो। बेटा, अपना द्वार पर से? हाँ माँ। अच्छा। देखे देखे माँ गो, कि के अभी आगात अपना दरवाजा आलो माँ। बेटा। हाँ माता। बेटा, माय के आवाज लगलकै, माय ने सुनलकै तऽ उ कोन माय छियै, उ कोन बेटा छियै। बेटा, तू आर करा, हम चल के देखै छियै दरवाजा पर के अइलै अभियान। ठीक छे माता। आ आ आओ चलिए जे आ भेलै है ममा आ सिंहदारा बजबा पचाललै चली भेलै सिंहदारा। बाबा। हाँ माता जी। आबी जाहो जाहो जाहो। विप्र बाबा आहो गोर तोर लागी जाहो आहो झूकी हो करिया प्रणाम अमुआ। आत पोपी सान नगर में ने होती दीप बाबा। आज माता जी। जय आज जीवी है, जीवी है, आज लाखन गे बारू ईसवा। आता दुनिया सारा सारा आय! विप्र बाबा। हाँ माता जी। आय कौन स्कूल से आया है हमरा दरवाजा अहाँ आबि के बैसल छियै से हमरा तरीका कह दिया। माता जी हेलो। हाँ बाबू। हेलो। माइक वाला कनी माइक पर ध्यान दिया हो। हेलो। हेलो। हे माता जी। हाँ विप्र बाबा। माता जी तोरा द्वार पर ले लिया यार। हाँ हाँ। तोरा ज्योति बेटा के नाम सुन के तोरा द्वार पर लिया यार। हमरा बेटा के नाम सुनकर? हाँ हाँ हाँ। आहा। माहे गई 7 दिन 7 रात बटिया में बीतल है। तोरा हो विप्र बाबा। हाँ गे। आगे मैं गे मैं। ये अठवीं उपासल तोरा द्वार पयलियौआ बुझली। हाँ हाँ आठवीं पास में ले। हाँ आ माँ एगो चीज और कहै छौ सुनी। की? तोर बेटा ज्योति कतऽ गेलौ? हमर बेटा ज्योति हाँ। धर्म के व्यवहार करे छै धर्म के गहवर में। हे गे माता जी एक बेर बोला के बेटा कहलाब दे हमरा लग। से कथी ले? सुनी कहै छु। हे गे माँ हमारा पतरा में उचरैया। आहा। तोरा बेटा के नाम से उचरै छै ओहिमे। हमरा बेटा के नाम से हाँ। कथी उचरै छै हो? सुनी ने कहै छियौ गे। हे गे बेटा ज्योति जे नया गहबर निरोपण कैलकौआ। अच्छा। गहबर बनलको तोहर बेटा? हाँ हाँ। गे वही गहबर में गे तोरा ज्योति बेटा के हाथ से एक मुट्ठी पारबो न हमरा पतरा उचरै छै कि वही गहबर हमरा एक मुट्ठी भोजन क्या ले। हे हो विप्र बाबा। हाँ। आज तू कहै छा हमरा ज्योति बेटा के हाथ से पारन करबा। हाँ। लेकिन हमर बेटा धर्म के व्यवहार कह रहल छै नहीं एता। सुनी न माय हे गई एक मुट्ठी पारवन क्या के भैर मन दुआ आशिक दे के तोरा दुआर से चल जेबो। अच्छा। सुनी न जोन एक बेर ज्योति बेटा के बोला के ले दी माय। हे हो विप्र बाबा। हाँ। तनी देर आराम करा। अच्छा। हम देखै छियै ज्योति बेटा आबै छै कि नहि आबै छै। जल्दी से ना आराम कर बा हे गे भूख लाग गेलै जो तोरा दुआर पर। आहा हे हो विप्र बाबा भोजन करैबा। सीताराम सीताराम। आहा, बैठा बैठा आसन ग्रहण करान। घबराबी है नहीं हमरा कोई चीज के कमी नहीं देलक। अच्छा जल्दी करो माता जी हे भूख लाग गेलै। आता चालिए हो ए हो बेटा ज्योति। हाँ माता राम। बेटा ज्योति, आह जय हो। आय अपना द्वार पर जे विप्रवा आयल छा, बेटा उ कहि रहल छै के my, कम से कम तू अपना ज्योति बेटा के धर्म के गहबर जे बनेलकौ, वही गहबर में एक मुट्ठी पारण करबो। जल्दी से बेटा के बुला के लाइब दे। माता गे आए। जय हो। यनान बन जंगल से हे माता जी, हे माता जी, दुबरी के रस घोट घोट के धर्म के गहबर बन लियो। जहो। जे मालिक ले गहबर बन लिए माँ, वे मालिक अभी तक भोजन नहीं कर लिए। कौन भिखमंगा ब्राह्मण के तू भोजन करावे ले कहे छो माँ? बेटा, कम से कम माँ के बात मान ला और विप्र बाबा से मुलाकात कला। माता जी गे, कहिया हमर बेटा अभी धर्म के व्यवहार करे छे, से ने त माँ 5 मुट्ठी भिक्षा ला ले। सुनली माँ? हाँ बेटा। 5 मुट्ठी भिक्षा ला ले, जो महात्मा बाबा के डाक द्वार दोसर द्वार भेजा दिए। हे संत समाज बाबा, आह जय हो। आय बेटा हमर धर्म के व्यवहार कर रहल छै। विप्र बाबा कहे छै कि बेटा के बुला दे माँ। और आप हैं सुधीश कुमार ड्राइवर साहब, जो कि रामपुर के निवासी हैं। इन्होंने शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा के साथ, बड़े उदार दिल के साथ 21 रुपए से नाम लिखाए हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या के भंडार हो, धन संपत्ति के अपार हो। जय हिंद, जय भारत। कहल कई रे बेटा, कहल कई विप्र बाबा, कहल कई माँ, एक बेर तो अपना बेटा का बुला के लाइब दे। एक मुट्ठी पारन करबई आ भैर मन दुआया सिख दे के यही दुआर से चल जबो माय। आय बेटा हमर नहीं माने छे। आता टू गाराला। ए हो समाज बाबा टू गाराला बतिया। हे बाबू सबने चुगाला ये बतिया। ज्योति के यमायबी हिरका। आचा लाल यबी प्रभा के हे हो ना ना जदी। हे बाबू साहब, हे तू गारा ये आइए बतिया। ए हो समाज बाबा आहो तू गाराला बतिया। हे जाइए ये हे गया अमा। हे जाइए ये भी बाबा। विप्र बाबा, हाँ माता जी। बेटा हमर ज्योति।